क्योंकि मैंने देखा है, जो अपनी माँ को ज्यादा प्यार करते हैं, उनकी याद में अपने घेर में या अपने खेतों में मूर्ति बनवा देते हैं। कह दीजिए सच्चे दरबार की। ऐसे ऐसे भी बेटे हैं और ऐसे ऐसे भी बेटे हैं कि 10-10 बच्चों को माँ पाल लेती है, उन 10 बच्चों पे एक माँ ना पाली जाती, वृद्धाश्रम में छोड़ आते हैं। आइएगा, ऐसे भी सपूत हैं और ऐसे भी सपूत हैं जो अपने माँ और बाप के नाम से किसी धर्मशाला में, मंदिर में मूर्ति रखवाते हैं, धर्मशाला में कमरा बनवाते हैं और सुनहरे अक्षरों में लिखा जाता है वहां पे कि फलाने की याद में ये एक कमरा हमने बनवाया, फलाने की याद में एक मूर्ति स्थापना हुई। कह दीजिए सच्चे दरबार की, जय। दरबार की। जय। कि मेरे घर के आगे माँ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के, आइएगा। किस किस को बनवाना है मंदिर? हाथ तो खड़े करो। ऐसे नहीं बनता, मेहनत लगती है मंदिर बनवाने भाई, हाथ उठा के गाओ। अगर जब आप कोशिश ही नहीं करोगे किसी कार्य को करने की, ये परमात्मा भी कहते हैं कि मैं तुझे सब कुछ दे दूंगा, लेकिन कर्म तुझे ही करना पड़ेगा। कर्म तो करो, उठाओ दोनों हाथ और गाओ मेरे साथ कि मेरे घर के आगे माँ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के, मेरे घर के आगे माँ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के। खिड़की जब खोलूं तेरा दर्शन हो जाए, मैं खिड़की। आपको भरोसा है अपने सपूतों पे? नहीं है? है? है तो हाथ उठाओ। नहीं, बहुत सी कर रही है ना। आप चिंता ना करो, अगर दिल से इस माँ भवानी से मांगोगी, हो सकता है कि आपकी औलाद सुधर जाए जो बिगड़ी हुई है, और जो ऑलरेडी सुधरी हुई है, हो सकता है कि आपके नाम पे कोई मूर्ति बना दे या आपकी मूरत बना दे। उठा दोनों हाथ और गाओ मेरे साथ कि मेरे घर के आगे माँ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे माँ तेरा मंदिर बन जाए। खिड़की जब खोलूं तेरे दर्शन हो जाए, मैं खिड़की जब खोलूं तेरे दर्शन हो जाए। मैं खिड़की जब खोलूं तेरे दर्शन हो जाए, मैं खिड़की जब खोलूं तेरे दर्शन हो जाए। मेरे घर के आगे माँ तेरा मंदिर बन जाए, मिलके। घर के आगे माँ तेरा मंदिर बन जाए। खिड़की जब खोलूं तेरे दर्शन हो जाए, माँ। खिड़की जब खोलूं तेरे दर्शन हो जाए। मैं खिड़की जब खोलूं तेरे दर्शन हो जाए, मैं खिड़की जब खोलूं तेरे दर्शन हो जाए। जय हो। जरा मीठी मीठी तालियां बजा दो भैया। ओ, मैं आते जाते माँ तुझको प्रणाम करूंगा। मैं आते जाते माँ तुझको प्रणाम करूंगा। मैं आते जाते माँ तुझको प्रणाम करूंगा। मैं आते जाते माँ तुमको प्रणाम करूंगा। जो मेरे लायक होगा मैं वो ही काम करूंगा। जो मेरे लायक होगा मैं वो ही काम करूंगा। तेरी सेवा करने से, सेवा करने से, तेरी सेवा करने से, सेवा करने से मेरा मन प्रसन्न हो जाए। और जरूर दोनों हाथ उठाइएगा और गाओ। जरा दोनों हाथ उठा कर एक बारी हाथ खड़े कर लो भाई सभी। सच्चे दरबार की, जयकारा शेरां वाली का। भाई भजन में ताली बजाते रह करो, मेहनत करनी पड़ती है, ऐसे नहीं मिलता दरबार से। कि रहोगे दूर चौखट से तो फिर खोना ही खोना है। उधर पीतल ही पीतल है, इधर सोना ही सोना है। सोना ही सोना है। एक बारी हाथ खड़े करके दिखाएं। अब तो सोना भी बहुत महंगा हो रहा है। एक बारी मेरी माताएं बहनें हाथ खड़ी करके दिखाएं जो सो रही हैं। तुम सो रही हो? सच्चे दरबार की। और कह भी कितने प्यार से रही है, सोना ही सोना है। तू गाता रह, हमें कोई मतलब नहीं है। सच्चे दरबार की, सच्चे दरबार की। एक बारी दोनों हाथ सीधे खड़े करो। जो बिल्कुल जोर का जयकारा लगाएगा उसे सुबह 2 दोने प्रसाद मिलेगा। कितने दोने? एक बारी हाथ खड़े करो, मैं बता के जाऊंगा किसने जोर का जयकारा लगाया। सच्चे दरबार की। अब ज्यादा खुश भी मत होना, दोना एक ही होगा, प्रसाद जिसमें होगा, दूसरा ढकने वाला होगा। सच्चे दरबार की, सच्चे दरबार की। आओ, इसी प्रकार के हंसते हुए माँ के चरणों में हाजिर होंगे। मैं खिड़की जब खोलूं, तेरे दर्शन हो जाए। खिड़की जब खोलूं,